यहोशुवा जनुवन हकदिनो, कलकारी मारो, यहोवा देव ये शारीवन तमेन हवाल कररो छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आजर दाड़ो हापण से भळन यहोशुवा ग्रंथ 6मो हासो अन 7मो हासे मारी खबरेवन ध्यान करेन जारे छा। आंगे 6मो हासे मारी खबरेवन आचो सांभळो। ये हासे मा इस्राएल्युल यरिको शारेने उंदेर साम फिरलचे। अब ये से योर्दान नदीन लंगन वागदान मलके मा आन पड़े। योर्दान नदी पाणी पड़ेर दाड़ू मा वटलन व्यारी जको दाड़ वो, वोज दाड़ू मा ये से वेन लंगे। पुजारी करारे पेटीन पालडेन चाले। ई करारे पेटी येसु क्रिस्तुन निशान वेताणी छे। कन्ना वतो पुजारी करारे पेटीन पालडेन पाणी मा धप मिलेको जन्नाज वटलन आरो जको नदीरो पाणी घणमेसी थमगो। इस्राएल्युल यरिको हाई कन कजको ये दोय शारीवन पकड़लिदे। वागदान जमीर केंद्रे मने जीते जूंज। अब सांभळो यहोशुवा ग्रंथ 6मो हासो। वो दाड़ू मा इस्राएल डरेती कुणी सदा बारे जावन जूं, माई आवन जूं, यरिको शारेर दरवाजा काटो बुरान रे। जना यहोवा देव यहोशुवाती को, देख, यरिकोने, वो राजेने, भारी जोरेवाळ छजोको हिकतीवाळेने तार हाते मा हवाल करूचुं। तम से वेन व्यार करेने तयार वेन, शारेने घेरन एक हप्ता फरनो, हनु छो दाड़ करते आवणो। सात आदमी पुजारी गोरलावुर सिंगेवुर तत्तुरावन पकड़लेन आंग चालनो। 7 हप्ता शारेने घेरन फरते रोजना वो पुजारी तत्तुरान बोलावणो। न थम जूं वो सिंगेवती बोलाव कर जना, तम तत्तुरार आट सांभळो जना, जन से भारी जोरतीन कलकारी मारनो। जना वो शारीवुर गोडा कतो गड़किला पड़ जावचे। जेर वासु जन सुदो शारी मा जावणो। नूनुर बेटा छजोको यहोशुवा पुजारीउने बलान को, तम करारे पेटीन पालडेन पाड़ो। सात आदमी पुजारी यहोवा देवेर करारे पेटीर आंगे गोरलावुर सिंगेर तत्तुरा सात पालडेन चालनो। तम चालताणी शारेन घेरलो। व्यार करेवाळ से यहोवा देवेर करारे पेटीर आंगे चालनो। यहोशुवा जनुवन हक दिनो जेर पचे सात आदमी पुजारी सात गोरलावुर सिंगेर तत्तुरावने यहोवा देवेर अंगणेने पकड़लेन चालते वो तत्तुरावने बोलाते रजना यहोवा देवेर करारे पेटी उंदेर लार चालो। व्यार करेवाळ से तत्तुरा बोलारे जको पुजारी आंगे चाले। पुजारी चालते तत्तुरा बोलाते रजना फाजे मा छजको लारेर करारेर पेटी लार चालते आये। यहोशुवा जनेवन हक दिनो, म कुंजे लगू तम कलकारी मारेर छेनी, तमार आट अटायेर छेनी, तमार मुंडे मायती कुणसी आट आयेर छेनी, म कुंजनाज तम कलकारी मारनो कन को। हनु यहोवा देवेर करारे पेटी वो शारेने घेरलेन एक हप्ता वो शारेने घेरन फरो जेर पचे वो से शारी मा जाताणी रात वतज रे। इस्राएल्युल यरिको शारेने अणाचकेर घेरलिदे। ई सासिज अणाचकेर वो जको काम। अत्रा जल्दी ये से वेन यरिको शारेर उंपरा आताणी पड़च कन वो शारेर आदमी लोग केलदे कोनी विये। परबातीर पार यहोशुवा उठो जना पुजारी देवेर करारे पेटीन पालडेन पाड़े। सात आदमी पुजारी गोरलावुर सिंगेर तत्तुरावने सात पकड़लेन यहोवा देवेर करारे पेटीर आंग चालते तत्तुरा बोलाते आये। व्यार करेवाळ से उंदेर आंग चाले। पुजारी तत्तुरा बोलाते रजना करारे पेटीर लारे फाजे मा छजको लारे आदमी से चालते रे। हनु दीमो दाड़ा वो एक हप्ता शारेन घेरन फरहाटो शारी मा आये। छो दाड़ हनुज करते आये। सातमो दाड़ वो परबातीज अंधारो रजनाज उठन 7 हप्ता हनुज शारेन घेरन फरे। यरिको शारेर गड़किलाउर परलेवड़ी छजको सिपाही वाळेने इस्राएल्युलेर व्यार कसेक रचको, कुकन रचको उंदेन मालम वेरो कोनी। 7 हप्ता वो शारेन घेरन फरे जेर पचे सातमो हप्ता पुजारी तत्तुरा बुलायरो सरू किदे जना यहोशुवा जनुवन हक दिनो, कलकारी मारो, यहोवा देव ये शारीवन तमेन हवाल कररो छे। ई शार एमा छजको से यहोवा देवेर वड़ीती सराप लेन छे। राहाब कन कजको छनाळी बीर हापण मेले जको आदमीवन जतन किदजेर वासे वो वोर घरे मा छजको मातर बन जावचे। सरापित छजे मायंती दसेको सदा तम लेलो तो तम सदा सराप लिदे जको वेजावचो। इस्राएलुन सराप लाताणी वन भावटी घाले जको वेजावो छो। सरापे छ जको तम छिंपेर छेनी। रूपो, सोनो, पितळेर कोचळी, लोयेर कोचळी, यहोवा देवेन घट वचे, कतो प्रतिष्ठा वचे, उंदेने यहोवा देवेर धनेर अर्रामा रकाडणो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, इस्राएलेर व्यार कसेक छ को दिटेके, पुजारी ततुरा बोलाते खम जन से कलकारी मारे, ओ ततुरार आट सामळे जना, जन से जोरतीन कलकारी मारे जना, ओ शारेर गड किला पडगे, कूलगे, जन से सोदो शारेमा जान, शारेन उंदेर साम करलिदे, सारी शारेने पकड लिदे, एरिको शारेर गड किला से पडगे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ई जीत कन कजको इस्राएलेर विश्वासमज, सारी जगेन जीतेर हापण विश्वासमज। हेब्री पत्रिका 11मो हंसो 30मो हारी, विश्वासेर कारणे इस्राएली वाळ 7 दाड़े लगु एरिको शारेन घेरन फरे जना ओ गोडा पडगे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, एरिको शार ए जगेन निशान वेताणी छे। अगडीर योहान पत्रिका 5मो हंसो 4मो हारी, देवेर कारण हो जको जगेन जीत मिलेचे। हापण विश्वास मेती जगेन जीत मिलेचा। देवेर बेटा येसुमा विश्वास रकाड़े वाळज जगेन जीते वाळ। हेब्री पत्रिका 11मो हंसो 6, विश्वास कुकन जीत चको हापणेन सिकारो छे। देवज ई जीत दिनो। इस्राएल जन से एरिको शारेन घेरन फरे अतराज यहोशुआ ग्रंथ 6मो हंसो 21मो हारीती, ओ मर्द मानाने, बीरेउने, छिचाबरेउने, मोट आदमीउने सेने, बळदेउने, गोरलीउने, गद्दीउने, ओ शारेमा छ जको सेने तलवारेती काट नाके। लपण यहोशुआ ओ मलकेन देकेने गे जको दी आदमीती को, ओ कचनी बीरेर घरेन जान, तम ओती स्वागन किदे जूं, ओर छ जको सेने ओतेती लेन आवो। जना ओ आदमी जाताणी राहाबेने, ओर बापेने, ओर याडीने, ओर भाईबंधुने, ओर छ जको से माईती बार लेन आये। हनु लाताणी इस्राएलेर शिबिरमेर बार उंदिन रकाड़े। मलकेन देकेन गे जको ई आदमीर वात हनु चालगो। जना ओ शारेन ओमा छ जको से आंगारेती बाळ नाके। सोनो रूपो, पितलो, लोयेर कोचळी मातर देवेर धनेर अर्रामा रकाड़े। ई राहाब कन कजको कचनी बीर एरिको शारेन देकेने यहोशुआ मेलो जको आदमीने ओर जनेर हातेमा न पड़ जूं जतन किदी, जेर वासुज ऊ, ओर बाप, ओर घरेवाळ, ओन छ जको से सदा आचो जतन रेगे, जेर वासुज ऊ आजेर दाड़े लगु इस्राएलेर वच्च बंचरी छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, अगड़ी राजीवर ग्रंथ 16मो हंसेमा एरिको शार फरहाटो भंदो जूं छे, लपण हनु भंदेर छेनी। यहोशुआ ग्रंथ 6मो हंसो 21मो हारीमा छ जूं, ओ दाड़ूमा यहोशुआ जनेवती स्वागन करन को, उंदेन हनु हक दिनो। कुण एरिको शारेने भांदेन आंग आवच को, ऊ यहोवा देवेर आंगणीमा सराप लिदे जको वचे। ऊ ओर बुनादी घाल जना ओर मोटो बेटा मरजावचे, ओर तलप घाल जना ओर नानक्या बेटा मरजावचे। अगड़ी राजीवर ग्रंथ 16मो हंसो 34मो हारी। अहाबेर दाड़ूमा बेतेलुड़ छ जको हियोल एरिको शारेने भंदायो जना ओर मोटो बेटा, नानक्या बेटा यहोशुआ को जूं मरगे। देवेर वात जरूर चालच भाईबंदो, ऊ सराप लिदे जको शार, ओ माईती कुणी काई लेलेर छेनी। ई एरिको शारेर गडकिला कतराईको मोट काट छ जको, हनु छ जको इंदुने यहोवा देव कत्ती न र जूं नास करनाको। एर वड़ीती यहोवा देवेरो नाम कनान मलक सारी फैलगो। एरिको शारेमा छ जको जक्कैया कन कजको आदमी येसु क्रिस्तु प्रभुने आताणी रक्षणा पायो। एरिको शार सासी सराप लेमेलो जको, हनु छ जको ए शारे माईती देव थोड़ासेक आदमीउन रको। ए हंसेर आखरी हारी, यहोवा देव यहोशुआर साथ र जेर वासु ओर मोटपण सारी मलक फैलगो। कतो कनान मलकेमा छ जको 11 जातेउने एरो नाम मोटो प्रचार वो। ए जीतेर वड़ीती यहोशुआ कतराईको खुशी न पायो। राहाब रक्षणार बारेमा देव कतराईको खुशी किदो। राहाब ओर कटमाळो सारी इस्राएलीमा एक भाग वेगो। एक इस्राएलीमा छ जको आचो सिपाईने वाया करलिदी। ओर शारेमा छ जको से नास वेगे। लपण ई बीर देवेमा विश्वास रकाड़ेर लारज रक्षणा पाई। हनुज तू येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाड़स तोज रक्षणा पाईची, नसीबदार वेची। अब सांभळो यहोशुआ ग्रंथ 7मो हंसो। सरापेती छ जेर बारेमा इस्राएलीयुल पाप किदे। कुकन कतो आकान कन कजको आदमी सरापेन छ जेर माईती थोड़ासेक लेलदो जेर वासे। यहोवा देव इस्राएलेर उंपर रीस किदो। जना यहोशुवा को, तम जाताणी ओ मलकेन देखो कन केताणी उंदेन मेलो। वो जाताणी हाय शारेन देखताणी फरहाटो यहोशुवा ढै आताणी के, जनसेनेम जायद मत। 2-3 हजार आदमी जाताणी हायन पकड़ले वासु कतो ये हाय कन कजोको गामेन 2-3 हजार आदमी जीते वासु। जनसे बोजा पड़न वत कांई वास जावणो, हाय शारेवाळ रास कमती आदमी छे। जेर वासुज जेने माईती जादा कमती 3000 आदमी वत गे। लपण ये हाय वाळेर मुणागे हुबरेर वंगाई कोनी जूं धांसन डगरगे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सरापेती छजेर बारीमा इस्राएल किदो जको मोटो कसूर काम ईज। जेर वासुज वो कमती आदमीने जीतेर वंगायो कोनी। आकान किदो जको कसूरेर कारणे इस्राएलेमा 36 आदमी मरगे। जेर वासु जेनेवरु गुंड्या पाणी नई करगो। अतराज कोनी, नायकुर गुंड्या हिम्मत छेनी जूं वेगो। वक्ते पर यहोशुवा ओर लत्ता चिरलेन यहोशुवा इस्राएलेर मोटा आदमी सांजेर वक्ते लगु यहोवा देवेर करारेर पेटीर मुणागे उंदो पड़न उंदेर मातेर उंपरे धूळी बगालेते अरज किदे, बापुरे, प्रभु यहोवा देव, हमेन नास कर जूं अमोरीर हातेमा हवाल करेने ये जनवने यर्दानेने कांई वास लंगायो? हम यर्दानेर परलेवडी बंचरोज मेल। प्रभु, दया रकाड, इस्राएल्युल उंदेर दुश्मनेर मुणागे जीत नाव जूं हाटो फरतो म कांई कूं? कनान्युल ये मलके से आदमी लोग ई खबर सामळन हमेन घेरलेन हमार नाम जमीर उंपर न र जूं करनाकतो सेती मोटो छजोको तार नामेर कारणे तू कांई करची कन अरज किदो। जना यहोवा देव यहोशुवाती को, उठ, तू कांई वास उंदो पड़न छी? इस्राएल पाप करन छे। म उंदेती किदो जको करारेने वो लंघन छे। सरापेती छजे माईती थोड़ासेक लेलेन चोरी करन उंदेर विसरावमा वन रकाड़लेन छे। जेर वासु इस्राएल्युल सराप लेन उंदेर दुश्मनेर मुणागे जीत न जूं फरहाटो धांसन डिगरी आये। सराप ले मेले जको तमार वच न र जूं तम उंदेने नास करो तोज म तमार साथ रूचूं। तू उठताणी जनेऊन पवित्र करन उंदेती केणो, सवार तमेन तम पवित्र करलो। इस्राएलेर देव छजोको यहोवा को जको कांई कतो, इस्राएल्युल तमार वच सरापित छजोको एक छे, तम वोने तमार वच न र जूं नास करो जेताणो तमार दुश्मनेर मुणागे तमेन जीत छेनी। तम उंदेर मुणागे हुबरोनी, फरबाती तमार गोत्रमेर हारीर वड़ेती तम अत गोळा वेणो। जना यहोवा देव कुणसो गोत्रमेने दिकाळा छको, टाळला छको, वो जातेर हारीर नई ढई आवणो। यहोवा देव दिकाळा जको जात कटमाळेर नई ढई आवणो। मरद मानस से हारीती ढई आवणो। जना सरापे लेन छजोको विसरा के ढई लाबचको, जना वने वन छजोको से अंगारेती बाळ नाकणो। कांई वास कतो वो यहोवा देवेर करारेन लंघन इस्राएलीमा खराब काम किदो जेर वासे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सरापित छजोको कुणसीती रेदे, उंदेर वच रतो देव उंदेती रेनी। सराप ले मेले जको आदमीने भाटाती मारन मार नाकणो। इस्राएल्युलेमा सरापेर कुणसी सदा रेर छेनी, रतो देव उंदेने आशीष देनी। उंदेर बेटी बेटार जीवणेमा पाप न र जूं रेणो। हायमा इस्राएल जीतन आय कोनी जेर वासे कतराईको दुख पाये, देवेन अर्जी किदे, लत्ता कपड़ा चीरलिदे, उंदेने वो कमती करलिदे। कनावतो हापणेन हापण कमती करलाचां को जनाज देव हापणेन उंच करचे। अगडिया यहोशुवा ये हाय शारेर उंपरे व्यार करेर बारेमा देवेन पूछो कोनी, देवेन नोरा किदो कोनी। हम जीतन आवाचा कन बड़ाई करन व्यार करन मान लिदो। हमार हेटे ई शार कतराको ल कन केलदो, लपण वत जीतन आयो कोनी। हनुज हापण हापण जोरेर उंपरे, ज्ञानेर उंपरे आधार पड़ांतो हापण आंग बढ़ सकानी, आंग आव सकानी। देवेन अरज करन देवेर खातर कांई छको मालम करलेणो। यहोशुवा देवेर मुणागे वर दल्लेमा छजोको से खबरेने कांई गोकलन जूं मालम किदो। हनु कांई गोकलन जूं अरज करांतो देव सामळचे, साई वचे, सूद वाट दिकाळचे, हिम्मत दचे, आपतीमा आदलचे। यहोशुवार अरज देव सामळन को, इस्राएल्युल पाप किदे कन, पापेन गोकलेर छेनी, गोकलस तो वो मोटो वेन म्वातेन वाट दिकाळचे। एक आदमी आकान किजोको पाप सारी इस्राएलेर उंपर पड़ो। एक आदमीर पापेर वड़ेती सारी कटमाळो सारी तांडो, गाम शार वो पापेर वडिती खरापेने नासीन जावच। पाप किजोको आदमीने सजा न घालतो सारी जात खराब वे जावच। जेर वासुज आकानेन सजा घालेरो वो एक आदमीर वडितीज जगेमा पाप आयो। देव को, आदाम हव्वाने फळ खायेर छिनी कन, लपण वन खान देवेर वातेन लंगन पाप किदे। जेर वासुज वो कुणसो पाप रतोई वन छेटी करनो, वन नास करनो, देवेमा नवन रेणो, पवित्रती बंचनो। यहोशुवा प्रभातीज उटन इस्राएलीर उंदेर गोत्रमेर हारीर नई ढैं बलायो जना जेरहुलेर जात हतागो, आकान हतागो। जना यहोशुवा आकान इति को, मार बेटा, इस्राएल देव छुजुको यहोवाने महिमा कर, ओर मुणाग मान लेन तू किजुको कुणसीती रेदे, वन गोकलन अजु मन मालम कर कन न्वारा करोचु कन को जना आकान यहोशुवाती को, इस्राएल देव छुजुको यहोवाती विरोध वेन म किजुको पाप सासीज। लुटलेते जे मायंती एक आचो शिनार उंपरेर कपड़ाने, 150 तुलम रुपेने, 50 तुलमेर सोनेर कम्यने म देखताणी उंदेन आसा करन लिल्दो। ई देख, मार डेरा ढई उंदेन जमीमा गोकमेलोचु, उ रुपो ओर हेट छ कन को। आकान उ किजुको से कसुरेने मान लिदो। जना डेरामा जान दिटे जना वतज वो गोकान रे। जेर वासुज वो डेरा मायंती उंदेन बार लान यहोशुवार ढई इस्राएल ढई लाताणी यहोवा देवेर आंगणीमा उंदेन रकाडे। ओर पचे यहोशुवा इस्राएल से जेरहूर बेटा छजको आकानने, वो रुपेने, सोनो, लत्ताने, आकानेर छजको बेटबेटाउने, बळदेउने, गद्दीउने, डेराने, वन छजको सेने पकड़ लेन आकोरु गईमा लेन आये। जना यहोशुवा को, तू कांई वासा मेने भावटी घालो? आज यहोवा देव तोन भावटी घालचे। ओर पचे इस्राएल से वन भाटाती मारन मारनाके, वन भाटाती मारनाके जेर पचे अंगारेती बाळना कन उंदेर उंपरे भाटान एक मोट रासीर नई बगाये। वो आजेर दाड़े लगु छे। जना यहोवा देवेर रीस सिळो वो। जेर वासुज आजेर दाड़े लगु वो जागेने आकोरु गई कन नाम। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, ई आकान कन कजुको आदमी देवेर वातेन कान किदो कोनी जू, ओर वातेन सदा मानो कोनी, देवेन महिमा किदो कोनी। ई आकान किजुको ये पापेर कारणे इस्राएल जात सारी लाजेती मातो नवालेरो आयो। आकानेर कटमाळो सारी नास वेगो। हनुज एक आदमी किजुको पापेर कारणे कतराईको आदमी नास वेजावचे, नास वेजारेचे। आकान किजुको पापेर कारणे व्यारीमा जीतन आयो कोनी जू कतराईको आदमी नास वेगे, कतो मरगे। ओर पाप ओर उंपर कुकन पड़ो को मालम करलिदे के? हनुज हापण कराजुको पापेर वडिती हापणनज कतराईको मोट नास आवचे, हापण वाळेन भावटी आवचे। देव सेन देखरोचे, हापणो देव देखेवाळो सेन देखरोचे कन हापण कन्नाय सदा भूल जायेर छिनी। आजेरे दाड़ूमा छजको हर एक विश्वासीमा, हर एक देवेर संगेमा आकान सरीक आदमी छे, वन सजा घालनो। जनाज विश्वासीउर संग आचो वदन आवचे। जेर वासुज भाई बंधो, हापणेमा छजको हर एक खरापेने, पापेने मानले ताणी वन छोड़ देणो, न तो हापणने कतराईको भावटी छे। हापणेमा पाप छेनी कन, म पवित्र छु कन, म आचो छु कन केलेरो वस्तो, तोन तूज ढोका देलेरो कन ये वक्ते पर मालम करले। जेर वासु देवेर वात हनु केरीचे, अगडीर योहान पत्रिका 1मो हांसो 8-9 हारी। हापण पाप छेनी कन केलां तो हापणन हापण ढोको पावांचा, उजी हापणेमा सत रेनी। हापण पापीउने हापण मानलां तो वो नम्मकीमे वाळोन नियते वाळो जेर वासे वो हापण पापीउने माफ करन सगळी पापेती हापणने पवित्र करचे। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, ईज अगडीर योहान पत्रिका 1मो हांसो 5-6 हारीमा छजको वातेउन सांभळो। हम ओर कान सांभळन तमेन प्रचार करेजको खबर कांई कतो देव वजाळो छे, ओर माई अंधारो कांई छिनी। ओती सदा दोस्ती छां कन केलेन अंधारेमा चालां तो हापण वातेमा न कामेमा लबारी नई रांचा। जेर वासुज आजेर वक्ते प्रे हापणेमा छजको हर एक लबारीने येसु प्रभुर वजाळेमा देखले ताणी वन छोड़ दां तो देव हापणने कतराईको आशीष दचे। देवेर आशीष आजेर वक्ते प्रे सत्येर वाट सांभळेजको तमेने तमार कटमाळीने रिये। आमीन।